नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल तुं'दा स्वागत ऐ। खट्टियां मिट्ठियां गल्लां च असें अज्ज सोचेआ की निं थोह्ड़ा हटियै खट्टियां मिट्ठियां गल्लां दे बिच्चों बिच्च केईं गल्लां नेहियां निकलदियां न जेह्ड़ियां साढ़े समाज च जरूरी न। और इस करियै साढ़े संवाददाता, साढ़े सैहयोगी संजीव होर साढ़े कन्नै जुड़ी गेदे न, पवन कुमार होर जुड़ी गेदे न, जेह्ड़े चेयरमैन न डीडीसी पौनी दे। ते अस उं'दे कन्नै गल्ल करदे आं। उत्थै बड़ा दिनें दा इक घमचोल जेहा चला 'रदा कि ओह् गंडोला लग्गना, नेईं लग्गना, ओह्दी केह् गल्लबात ऐ, की उत्थै स्ट्राइक होई दी, केह् हलचल ऐ। एह् साढ़े संवाददाता होर बी बिच बिच सारियां खबरां दिंदे रौंह्दे न। पर असें सोचेआ की इं'दे कन्नै लाइव गल्लबात कीती जाए। सब तो पैह्लें साढ़े जेह्ड़े सैहयोगी न, अस संजीव हुंदे कन्नै गल्ल करने। संजीव जी, केह् मुक्ख गल्ल केह् ऐ उत्थै दी? की हड़ताल उप्पर बैठे दे साढ़े इत्थै दे जेह्ड़े चेयरमैन होर डीडीसी दे? जी बिल्कुल, अगर शमीत मीर जी गल्ल करचै ते जि'यां कि अज्ज चौथा दिन ऐ स्ट्राइक दा और हड़ताल जेह्ड़ी उं'दी लगातार जारी ऐ। उं'दियां जेह्ड़ियां दो मंगां न, इक ते टाउन प्लान गी लेइयै, दूई जेह्ड़ी रोपवे, जेह्ड़ा कि गंडोला, उड्डन खटोला जेह्ड़ा लग्गा करदा ऐ शिवखोड़ी, उ'नें लोकें दा एह् गलाना ऐ कि एह् जेह्ड़ा झूले लग्गा करदे, उड्डन खटोला लग्गा करदा, एह्दे कन्नै जेह्ड़ा घोड़ा जां पिट्ठी पालकी आह्ले न, उ'नेंगी बी काफी नुकसान होई सकदा ऐ। ते एह्दे कन्नै टाउन प्लान दा इत्थै इशू जि'यां उट्ठे दा ऐ, ते अगर एह् एग्रीकल्चर लैंड जमीनां न, अगर एह् लेई लैग श्राइन बोर्ड जां इत्थूं प्रशासन एडमिनिस्ट्रेशन लेई लैग, ते एह् अपने कि'यां करङन? इस्सै विशे उप्पर जेह्ड़ी अज्ज चौथा दिन ऐ, स्ट्राइक जारी ऐ। इस अगर गल्ल करचै, ना ते डिप्टी कमिशनर आई ऐ, ना कोई एडीसी आया ऐ। बाकी इ'यां एसीआर आए दे हे, नायब तसीलदार रनसू ओह् मौके पर होंदे न, एसएचओ रनसू मौके पर होंदे न, ते उं'दे कन्नै तसीलदार पौनी जेह्ड़े ओह् बी आए दे होंदे न। पर उं'दा गलाना एह् ऐ, ना ते डीसी मैडम आई ऐ, ना डिप गाम आया साढ़ियां मंगां जेह्ड़ियां सुनन। ठीक, ठीक। अगली गल्ल अस करने आं साढ़े पवन कुमार होर। पवन कुमार जी, की एह् नेहा विरोधाभास ऐ? की के कोई बी नमां-नमां कम्म होंदा, तरक्की आस्तै साढ़ियें सरकारें गी कम्म करना पौंदा ऐ, पर एह्दे च बिचला किश रस्ता निकले ते गल्ल होंदी ऐ। जेकर तुस विरोध उप्पर आई गे ओ कि होन गै निं देना, ते दिक्खो, एह् ते नामुमकिन ऐ। की बी कुछ बिच दी गल्ल होई जाए ना, कि कुछ थुआढ़ी बी गल्ल रेही जाए ते सरकार दी बी गल्ल रेही जाए, ते साढ़े जेह्ड़े, तुस अच्छा इक स्टैप चुक्के दा, जि'यां साढ़े गरीब तबका न, खच्चरें आह्ले, पालकी आह्ले, उं'दी बी गल्ल रेही जाए, किश बिचला रस्ता निकले ते गल्ल चंगी होग। केह् आखना चांह्दे तुस? दिक्खो, सारें कोला पैह्लें में तुसेंगी जय भोले बाबा दी आखङ और जय भोले बाबा। थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै में तुसेंगी सनाना चाह्ङ कि में ते बेसिकली एल्लै जेह्ड़ा साढ़ा इक 7 दिन दा जेह्ड़ा गौरमेंट दी तरफ दा इक ट्रेनिंग मेरी चला दी ऐ एल्लै हैदराबाद आं। और जि'यां मिगी पता चलेआ, में मीडिया दे माध्यम कन्नै गै दिक्खेआ कि उत्थै मेरे लोकें गी बड़ी परेशानी आवा दी ऐ। और एह् परेशानी जेह्ड़ी ऐ पिछले 2007 कोला लेइयै पिछले 14-15 सालें दी परेशानी साढ़े लोक झेला दे न। जदूं दा एह् टाउन प्लान दा सिस्टम चलेआ हा उत्थै, भाई अज्ज टाउन प्लानिंग होआ दी ऐ, एह् होआ दा, ओह् होआ दा, ओह्दी बजह कन्नै केह् होआ कि जेह्ड़े अज्ज कोला 15 साल पैह्लें परिवार दे 10 सदस्य, 8 सदस्य हे, ओह् अज्ज किन्ने होई गेदे न? घरै दे मैंबर 20 जां 18 होई चुके दे। लोकें अपने बच्चें दियां शादियां करी लेई दियां, ना कोई ओह् दूआ बाथरूम बनाई सकदे, ना कोई कमरा बनाई सकदे न, मतलब उस्सै बिच गुजर बसर करा दे न। तो साढ़े लोक इन्ने, मतलब, इन्ने धैर्यशील होंदे होई बी अज्ज उ'नेंगी इ'यां लग्गा दा कि साढ़े कन्नै बड़ी बड्डी ज्यादती होआ दी ऐ और इन्ने अगर 14 साल होई जान एह् ज्यादती झेलदे, हून असें बी इ'यै लग्गेआ कि अस एह् बर्दाश्त नेईं करना ऐ। असें बार-बार जेह्ड़ा ऐ ओह् सरकार दे अग्गें गुहार लगाई, जेह्ड़े प्रशासनिक अधिकारी न उं'दे अग्गें बी गुहार लगाई कि भाई इस मसले गी जेह्ड़ा हल करो, तां कि असें लोकें गी परेशानी निं आवा दी। और में तुसेंगी मेन गल्ल दस्सां कि जेह्ड़ी रनसू दे बिच जेह्ड़ा हां जी, हां जी, बोलो। हां जी, हां जी, थोह्ड़ा। मालक दित्ता गेआ। उत्थै लोकें दियां 2-2, 4-4 कनाली साढ़े दियां जमीनां, जेह्ड़े कि ओह् धान लाइयै ते अपना गुजर बसर करदे न। तो ओह् सारा जेह्ड़ा उसी खत्म कीता जा दा, इस करियै लोकें मेरे बिच रोष ऐ। और में थुआढ़े माध्यम कन्नै अपने लोकें कन्नै, लोकें गी एह् सनाना चाह्न्नां कि में दिली थुआढ़े कन्नै बैठा दा आं और दिल मेरा, में आए दा जरूर आं इत्थै, लेकिन दिल मेरा जेह्ड़ा उत्थै ऐ। और मिगी बी लग्गा दा कि में कोला उत्थै पुज्जां ते अपने लोकें बिच जाइयै बवां। अस चताना चाह्न्ने आं, जल्दी कोला जल्दी इस मसले गी हल करो, नेईं ते एह् अस लोक हून मरने मराने कशा पिच्छें निं हटन लगे, क्योंकि साढ़े कन्नै बड़ी जे बेरैह्मी कन्नै साढ़े उप्पर एह् थोपेआ जा दा, अस इसी बर्दाश्त नेईं करगे। और ओह्दे कन्नै कन्नै अ'ऊं तुसेंगी इक गल्ल सनां कि सरकार, हां जी, हां जी। अस बी करने आं, अ'ऊं एह् आखना चाह्ङ कि अगर इक परिवार दे बिच, इक वंश दे बिच कुसै दा कोई अगर लूला लंगड़ा बच्चा गै पैदा होंदा, ते ओह्दा उ'ऐ वंशज होंदा, ओह्दा उ'ऐ अग्गें वंश चलाने आह्ला होंदा। जेह्दे कोल जमीन गै 2 कनाली ऐ, भाई, तुस ओह्दी जमीन लेई लैगो ते उ'न्नै अग्गें कि'यां सिस्टम अपना चलाना, कि'यां परिवार गी चलाग ओह्? इस करी एह्दा कोई होर हल कड्ढो। हां, थुआढ़ी गल्ल बड़ी ठीक ऐ, बड़ी शैल ऐ, और खास तौर पर तुस नुमाइंदगी करा दे ओ उत्थे दे लोकें दी, ते इस वक्त मुश्कल बेल्ले दे तुस उं'दे कन्नै निं खलोगे ओ ते कु'न खलोग? बड़ी शैल गल्ल ऐ। पर उत्थे दे जेह्ड़े कोई एमएलए, उत्थे दे जे कोई एमपी, क्या उं'दे तक थुआढ़ी गुहार गेई? केईं बारी गेई जी, एह्दे बिच कोई दो आए नेईं, असें नेईं सनाया, असें डीसी आए, सारे गी सनाया। भाई, अस नेईं चांह्दे, अस नेईं आखा दे कि तुस इत्थै डेवलपमेंट नेईं करो, इसी टाउन नेईं बनाओ। अस चाह्न्ने आं टाउन बनाओ। टाउन कैह्दे आस्तै बनाना? पिछले दिनें तुसें दिक्खेआ होना कि इक बिल जेह्ड़ा हा, ओह् प्रधानमंत्री होरें साढ़े पास कीता किसान आस्तै। तो किसानें उसी बड़ा बरोध होआ, नेईं मन्नेआ। ठीक ऐ, प्रधानमंत्री साहब ने बाद च आखेआ कि ठीक ऐ, तुसें नेईं ठीक लग्गा दा ते भाई नेईं, अस उस तर्ज उप्पर इस चीज गी नेईं लेना चांह्दे। अस एह् आखना चाह्न्ने आं भाई, जेह्ड़े लोकें दी सुविधा इत्थै, भामें ओह् यात्री दूरा दूरा आवा दे न, साढ़े आस्तै गै आवा दे, असेंगी ओह्दे कन्नै रोजगार लब्भे दा साढ़े गरीब लोकें गी। लेकिन अस आखने कि किश ना किश भाई, साढ़ी बी गल्ल सुनो एह्दे बिच। कुसै दी 2 कनाली जमीन ऐ, उसी अगर बची सकदी ऐ, कोई सरकारी जमीन ऐ, ओह्दे उप्पर दूई चीज बनाओ। साढ़ियां इत्थै चार पंचायतां सराउंडिंग, उं'दे बिच लेई जाओ इसी टाउन गी। अगर तुस बनाना चांह्दे ओ ते बड्डा करियै बनाओ, ना कि इक्कै जगह बिच इसी स्थापत करियै बनाओ। संजीव जी, में तुं'दे कन्नै गल्ल करना चाह्न्नां जे तुसें क्या, आम लोकें दी केह् राय ऐ? ओह् बी तुसें की जे तरक्की दिक्खो, तरक्की दी होनी बड़ी जरूरी ऐ कि बिचला किश रस्ता निकले। क्या तुस लोकें कन्नै ते सरकार दे बिच पुल दा कम्म करा दे ओ, जाइयै दोनें धड़ें कन्नै गल्लबात करियै अगली गैऽ पुट्टा दे ओ तुस? संजीव जी, एह् प्रश्न मेरा संजीव हुंदे कन्नै ऐ। हेलो, संजीव जी, मेरी गल्ल सनोचा दी तुसें? संजीव पराशर होर जी, तुं'दे कन्नै गल्ल करा दा में, मेरी गल्ल थुआढ़े तक पुज्जी? नेईं, खबरै केह् परेशानी ऐ। ते चलो, पवन हुंदे कन्नै गल्ल करने आं। पवन जी, दिक्खो, कोई बी होंदी ऐ, दिक्खो, वक्तन वक्तन तरक्की जरूरी ऐ। और जि'यां तुस आखा दे कि अस बरोध नेईं करा दे, ते बरोध होना निं चाहिदा। बिचला रस्ता, जेकर ओह् सरकार अगर उत्थै कोई अच्छी चीज बनाना चांह्दी ऐ, ते तुसें लोकें ओह्दे कन्नै सैह्योग बी करना चाहिदा। पर सैह्योग दे कन्नै कन्नै तुसें गी नुकसान होए, ते एह् ते जरूरी नेईं ऐ। की जे नुकसान जेह्ड़ा ऐ, एह् साढ़ा जेह्ड़ा समाज ऐ, ओह् बर्दाश्त नेईं करी सकदा। की जे कोरोना ने बड़ी बमारी ऐसी लगाई ते सारे लोक बड़े 10-10, 50-50 साल अस लोक पिच्छे होई गे आं। पर हून जेह्की तरक्की जरूरी ऐ, पर ओह्दे बिचला किश रस्ता निकले। की जे दिक्खो, एह् रोज रोज दी स्ट्राइक, क्योंकि जिस वक्त इक जेह्ड़ी गल्ल मूंहों आखदी नी, गल्ल मूंहों कड्ढने ते केई शैह्र कढांदियां न, अग्ग लगदी ऐ ते धुआं उड़दा। ते उ'ऐ गल्ल ऐ कि जेकर एह् गल्ल उड्डी ऐ कि इत्थै तरक्की होनी ऐ, डोला लग्गना, ते अज्ज निं कल, कल निं परसों, ते एह् लग्गग। पर एह्दे आस्तै कि जि'यां तुस, बड़ी अच्छी गल्ल ऐ कि तुस इनिशिएट लै दे ओ, क्योंकि तुस उत्थूं दे नुमाइंदे ओ, तुस इस वक्त निं उं'दे लोकें कन्नै खलोगे, उं'दी गल्लबात निं अग्गें तक रखगे, ते कु'न रखग? पर बिचली गल्ल अगर होई जाए, एह् संजीव जी, जेकर तुस मेरी गल्ल सुना दे ओ, ते एह् प्रश्न तुं'दे कन्नै बी ऐ, तुस बी बोली सकदे ओ। मेरे ख्याल च संजीव होरें एह् आवाज थुआढ़ी नेईं सुनचा दी ऐ। नेईं, ते नेईं सुनचा दी ऐ। तुं'दे कन्नै सांझा करूंगे। हां जी, हां जी। हां, अ'ऊं सांझा करूंगे गल्ल कि अस बी एह् आखा दे आं कि डेवलपमेंट गी अस नेईं रोका दे, साढ़ा समाज नेईं रोका दा, साढ़े लोक नेईं रोका दे। कोई भले मानसो, कम से कम अगर तुसें तरक्की करनी ऐ ते कुछ जेह्ड़े लोक चलो पवन जी, एह् नेट दी परेशानी मिगी लगदा। क्हानियां बाद ओह्दी बजह कन्नै गै कुतै ना कुतै एह् कुतै ना कुतै जेह्ड़े एह् प्रशासनिक अधिकारी न, एह् उं'दी कमजोरी दी बजह कन्नै जेह्ड़ा एह् अज्ज रोष, एह् उग्र प्रदर्शन होआ दे न, एह् उं'दी कमजोरी कन्नै होआ दे न। नेईं ते ऐसा साढ़े लोक इन्ने शरीफ और इन्ने सादे लोक न जेह्ड़े कि पिछले 15 सालें दे अपने परिवार दी तुलना होई, परिवार दो बच्चे, पोतरे पोतियां होई, उस निर्वाह करा दे। एह्दे कोला बड्डी होर सादगी होई सकदी ऐ साढ़े लोकें च? पवन जी, thank U, धन्यवाद तुं'दा। किश नैट दी परेशानी ऐ, साढ़े जेह्ड़े सैहयोगी न, उ'नेंगी बी परेशानी आवा दी नैट दी। ते साढ़ी कोशट होग जेह्ड़ी ऐ, थुआढ़ी गल्लबात, अस इक पुल दा कम्म करगे। गुलिस्तान डोगरी चैनल इक पुल दा माध्यम बनियै सरकार ते थुआढ़े बिच जित्थै तक होई सकदी ऐ, गल्ल गी अस निवारण कराने दी कोशश करगे, गल्ल अग्गें तक पुज्जग, तां कि थुआढ़ी बी समस्या हल होई जाए ते सरकार दी बी जेह्ड़ी तरक्की ऐ, ओह्दे च बी कोई अड़चन निं आए। बने र'वो गुलिस्तान डोगरी चैनल कन्नै। जेकर कोई होर खबर, होर कोई तत्थ मिलग, अस ओह् बी तुं'दे कन्नै सांझा करगे। ते अज्ज दी एह् खट्टी मिट्ठियां गल्लां च इन्ना गै। मिगी देओ इजाजत। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत। शुक्रिया जी।